सबले पहले तो आप ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। आपके चैनल के देखइया सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी कति ले अब्बड़ अकन बधाई, गंज अकन शुभकामना हमर हरियर हरेली तिहार के। सबो छत्तीसगढ़िया अउ देश विदेश में रहइया सबो भाई बहिनी मन ला बहुत बहुत बधाई। आज जैसे कि आप तो बहुत अकन लेट में आए हो, अउ इतना शानदार यहाँ खेल होइस हे, आपके अउ युवा साथी मन ह तो सबो झन सकलाए हे, आपे बस के कमी रहिस हे, अउ वो कमी ला तो आप पूरा करे हो। यहाँ बहुत ही शानदार फुगड़ी होइस हे, गेड़ी दौड़ होइस हे, और महतारी मन के अभी खो-खो जो चलत रहिस हे, ओला तो आप बिल्कुल देखे हो, और छत्तीसगढ़ महतारी के अनावरण करे हो। तो आप ला कुरुद गांव में आके कैसे महसूस होइस अउ का लगिस? छत्तीसगढ़ के कोनो भी गांव में जात हूँ, खास तौर से कुरुद, ये कुरुद गांव छत्तीसगढ़िया क्रांति सेना के छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन पूरा परिवार हन हमन। अउ फुगड़ी के अउ जतका भी छत्तीसगढ़ी खेल होए हे यहाँ कुरुद गांव में, ये हमर परंपरा हे, हमर कल्चर हे। अउ एला आन प्रदेश ले आए मन ह दाबे के कोशिश करत हे, खत्म करे के कोशिश करत हे, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के रहत ले ओकर मन के सपना पूरा होवन नहीं दन। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के तीज तिहार मनाए जाही। सबले बढ़िया। अउ महतारी के जन मूर्ति के स्थापना होए हे, ना केवल महतारी के मूर्ति के स्थापना हे, बल्कि महतारीवाद के स्थापना हे। छत्तीसगढ़ ला हमन महतारी किथन, जतका बहिनी मन यहाँ सकलाए जुरियाए, सब छत्तीसगढ़ महतारी के रूप हे। महतारीवाद जेन दिन छत्तीसगढ़ में आ जाही, तेन दिन छत्तीसगढ़ महतारी के करलई खत्म हो जाही। जी, बिल्कुल। महोदय, जैसे जोहार छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़िया क्रांति सेना है, तो एक बात के मैं अवगत कराना चाहत हूँ कि ये छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अगर हम छत्तीसगढ़िया मन बढ़िया हवन, त हमला बताए के जरूरत नहीं पड़ना चाहिए। ये बहरी वाले मन आ करके छत्तीसगढ़िया सबले बढ़िया करके हमन ला बुद्धू बनावत हे। काय आप ला ये बात में विचार रखो कुछ? ये विषय में बहुत जगह में बोले जा चुके हैं, बहुत तरीका से बोले जा चुके हैं। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया ए पाय के किथे, अपन महतारी के सम्मान छत्तीसगढ़िया मन नहीं करत हे, परदेसिया मन सरलग गारी देवत, हमन कलेचुप बैठे हन। जी। हमर राजनीति ल नंगालिच, हमर खेलकूद ल नंगालिच, हमर भाषा ल नंगालिच, हमर खेती किसानी ल नंगालिच, हमर नौकरी पानी ल नंगालिच, अउ तो मंदिर देवाला तक में छत्तीसगढ़िया मन नहीं, परदेसिया मन हा जी। हमर देवी देवता के सेवा करे के नाम म अवैध वसूली सरलग करत हे, अउ छत्तीसगढ़िया मन कलेचुप बैठे हन, तेकर सेती ये परदेसिया मन कहिथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। अब सबले बढ़िया छत्तीसगढ़िया बनाए के उदिम छत्तीसगढ़िया क्रांति सेना सरलग 12 साल ले करत हे अउ पाछू हटने वाला नहीं हे। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। भैया, आप जोहार छत्तीसगढ़ के अध्यक्ष हो, आपो ला हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई देत हों और जोहार करत हों। हाँ, आपके चैनल के सब्बो देखइया भाई बहिनी मन ला जोहार छत्तीसगढ़, हरेली तिहार के अंतस ले बधाई। सबले पहली हमर अमित बघेल जी हा जोहार छत्तीसगढ़ पार्टी के अध्यक्ष हे, मैं हा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जी। प्रदेश अध्यक्ष हूँ। जी, जी। अउ आप मन जैसे देखत हो, आज से 10 साल, 12 साल पहली हमर तीज तिहार मन नंदा गे रहिस हे। जी। हमर नवा लइका मन, युवा लइका मन हमर पुरखा मन के बारे में नहीं जानत रहिस हे। हमर भाखा नंदैया रहिस हे। जी। वो तो छत्तीसगढ़ के युवा मन के सोच के चलते फिर से हम हरेली तिहार ला जिंदा करेन, अपन तीजा ला जिंदा करेन, अपन पोरा तिहार ला जिंदा करेन, अपन सुरुत्ती ल जिंदा करेन। ये सब तिहार मरे के कगार में आ गे रहिस हे, हमर भाखा मरे के कगार में आ गे रहिस हे, ओला फिर से जिंदा करे के पूरा श्रेय ये जतना युवा मन ए मेर खड़े हे, जी। एकर मन के ऊपर में जाथे ये पूरा श्रेय। जी। अउ छत्तीसगढ़ के अगर कोनो उद्धार करही, तो इही आने वाला पीढ़ी, इही युवा मन कर सकत हे। जी, बिल्कुल। जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद भैया। और बिल्कुल भैया, ये नंदावत रहिस तेन हा, ये तो बिल्कुल मतलब मचमचावत आवत हवे। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़।